चंपा, चंपा। हाँ? तेरी बाट देखूं थी, कढ़ाणा ही बाहर लिकड़ा है। ये 5000 रुपये हैं, जानती आनी ना, वो मेरा एसबीआई वाला खाता नहीं है, वो बैंक में गिरवा देगी के? हाँ। नंबर तेरे धोरै मैसेज कर दूंगी मैं अकाउंट का, ठीक सै? गिड़वा दूंगी, क्यों साथ चढ़ा रखे है तने? वो बेरा शेयर खरीदने हैं मन्ने, पीसे सारे ला दिए, जा म्हारे कोन थी ये और गिरवा दिए, इनके और खरीद लूंगी। ठीक है, मेरे भी एक बात याद आ गई। के? वो पार्सल वाला आओगा। अच्छा। और वो सामान दे के जाओगा। हाँ, तो कोई बात ना, मैं ले लूंगी, मैं घर आई हूँ। सामान ले तो लिए, लेकिन खोलिए ना, तेरी आदत है चांच मारण की। चोंच मारण उसमें गाजर पाका होगा, उल्टी बात क्यों करया करे? लेके न धर लूंगी मैं। अर इसी बात करण लाग रही, मेरे के पार्सल कोनी आंदे? ठीक है, तो किमे जुल्म कर दिया के? जुल्म ना छोड़, ये याद तो जमा करवा दिए। देख कदे तू सांझ ने सोचे अर सांझ ने हो ले बैंक बंद इतने। करवा दूंगी, करवा दूंगी, ईब जांदे करवा दूंगी तेरा काम। हाँ, ठीक है? यो काम करवा दिए, ठीक सै। मेरा वाला काम का भी ध्यान कर लिए। हाँ। रुपया के करेगी, न्यू हाथ में ले रही तू? उसने दिए रुपये, उसके जमा करवाने हैं। अच्छा। हाँ। न्यू कहूं था। के कहवै थे? यो बाल बुल काला छोड़ दे यार फंडा। क्या तै, तेरे के तकलीफ है? आप तो पांचवीं फेल है, पढ़ाण देगा कोनी मने, फ्री में कोनी पढ़ांदी, रुपये मिले मने। अरे मैं कद न्यू कहूं तू फ्री में पढ़ा के है, लेकिन टाइम भी तो मायने रखता होगा यार। कम से कम थोड़ा बहुत टाइम इस घर ने भी दे दो। मैं तो खेत में पड़्या रहूं हूँ, आड़े माँ बापू ने समस्या हो रही है। काम तो एक ही होगा, ची घर का करवा ले, ची नौकरी का करवा ले। जिस दिन मैं नौकरी छोड़ दूंगी नी, सारे भूख मरोगे। हाँ, तेरे सारे टिकड़ा मिल रहा, मन्ने तो खेती तो न्यू जा साली भाड़ में। के बचा है खेती में? न्यू तो बता दे नी, खेती की कमाई 6 महीना में आवे, इतने तो मेरे रुपये खांदा होगा। और तेरी कमाई खांदा होगा। एक वो थानेदार बन रहा बता, एक बार फोन ले ही हंड है, को तू के कोनी इस घर में, को बोल ले बतला कोनी। सारे काम लाग रहे हैं, जे तू पढ़िया लिखा होवे नी, जदे तने समझ में आवे, तने भी नौकरी मिले हर कोई, फेर बेरा पटै किस तरह कमाई करे जावे। जा, क्यों आड़ा माथा खराब करण रही है? माथा तो तू खराब करे मेरा सवेरे सवेरे, चंगी भली जाऊं थी, खामखा आगे आगे खड़े हो जे। किमे खाण खातर भी बनाई गई है कि मुझे ब्रेड मिलेंगे अड़ा? बना ले, हाथ दे राखे भगवान ने। खराब बना दिया। ते काल न्यू आई थी, ऐसी सुगली सै, गोबर में भर भर की पुंजड़ मार की न्यू हो जाए जाणै, अण कदे नुहावै ही कोनी। इब थोड़ी देर में जोहड़ में गेर के उड़े नुहा के ल्याणी पड़ेंगी। घर ही तो इतना पाणी था, के बड़मा हो सै। तो जोहड़ में ले जांदा, अर ये के बोलेंगे हमने ले जाओ जोहड़ में, तू खोल ले जा, इनके के बात लाग रहा करण ने। और देख, सांझी न्यू आई थी, मैं तो वो मेरा मन की भाप काढूं था, बात ने के बता। न्यू कहूं स्याणा, डॉक्टर ने लिया बुला के ने। तेरे के हो गया? ले, मेरे तो होया है रे, होया तो हमने के बेरा कोनी। या छाती दुखे, कालजा दुखे, स्याणा बस, सांस ए कोनी आंदा आज तो। ये के कोई बीमारी सै, अगला जांदे न्यू पूछेगा, के दिक्कत हो रही है? छाती दुखे, कालजा दुखे, ये बहाने हो सै। तो और के सिर फुड़ा लूं, फिर पार्टी कराण ले जाएगा। हद करो हो। मेरी बात सुणे, तेरी तो जबान हालै सै, कह दी डॉक्टर ने बुला ल्या, वो पीसे ले सै। और ऊपर तो तू खाण का नहीं ध्यान दे, खाणे पर लगाओ और फिर डॉक्टरां का लगाओ। ये ब्रेड, ये चाउमीन खागी ना और मीठा कर करके दूध पीऊगी, इब तो छाती दुखे सै, शुगर भी बनेगी तेरे। फिर किसके छोरयां ने रहूं? मेरी तो औलाद ए कोनी काम की, मेरे पे तो रोटी पो के कोनी खाई जांदी, और वो बहू बनांदी कोनी, तो के करूं, भूखी मरूं? पोई क्यां कोन जा, तेरा हड्ड पाट रहा सै के? सारा घर के टिक्कड़ पाथण की कोन कहूं मैं, अपणा दोनुआं जोगी तो पो सकै सै तू। आ लोग है, तेरा कद समझ में आओगी? सांस की बीमारी में पहले मैं तो चून चढ़ेगा छाणूंगी, और फिर ये चूल्हे आरे तो कर दिए बहुआं ने खत्म। वही इतने ऊंचे ऊंचे स्लैब, स्याणा खड़े होके रोटी कोनी पोई जा, फिर ये गोडे दुखे। मैं के करूं, कोनी बनता मेरे पे भी इतना। तू के करे थी, तू न्यू बताओ ना, मैं के करूं? मेरे गेली तो इसी बन रही सै, जिसकी जवानी पहर में बू मर जाया करे ना, और बुढ़ापा में दुखी होया करे। आज वो दिन मेरे में पहली आ रहा, बुढ़ापा में तो भुरुंद माटी होगी, मरूंगा मैं। क्या था रहा दिन तेरे में? और टेम सर टुकड़े कोन पो की दे, ना तू पो, ना वो पो है। और ये थारे लिए अटबट मन्ने भाऊं कोनी। अटबट फिर ल्यावे हैं, कमी छोरियां की है, वह कोनी कहंदे, इब आपां कवांगे तो न्यू कह देंगे, माँ किमे ल्यावां हो खा लिया करो। लोगां की बहू अर छोरे तो चीज कोन ल्यांदे, तमने मिले, तमने नखरे हो रहे हैं। तन्ने बहुत कह, मैं तो उस टिंगर ने कही जिन्नू बोल्या, बाबू हम ही ल्यावां सां, थारे ना पसंद तो थारी पो की खा लिया करो, हम ही के धक्का तो मुंह में द्यां सां थारे। खोल ल्या ना खोल ले जा, और फेर बुला लिया ये डॉक्टर ने, और नहीं तो पहली बुला लिया। मेरा आज घणी तकलीफ हो रही है, फेर न्यू ना कहिए, तू तो खाट में पड़ गई। अरे तू ही कोन पो की देंदी होगी, अरे मैं तो ल्याऊंगा। तू कोन सोचे मेरी, मैं तो तेरी सोचूं हूँ, डांगरां ने पाछे ही ले जा, पहले डॉक्टर ही ले आऊं सूं। अर उसने न्यू कह दिए, वो टीके जरूर लियावैगा सांस आले, एक भी कोनी बच रह्या घरां। मेरी बात सुणे, अर टिक्यां पर जोर दे रही तू, सवेरे उठ की थोड़ी देर हांड के आया करे, बाहर की हवा लागे, तबीयत ठीक रहे, पड़ी रह 8 बजे ताईं खाटली में, अर टिक्यां की आदत पड़गी ने, कदे कोन छूटे। खटोली में मैं जाण का कोनी पड़दी, मैं तो 4 बजे उठ उठ काम करया करदी। यो रोग लग गया, इसने मैं खटोली में गेर दी। और यो रोग लग गया कोनी, लगाया सै। इब जा कोई आदमी कुआं में डाक मार की न्यू कह ना मैं डूब गया, तो साला डूबेगा, कुआं में तो पाणी सै। किमे काम नहीं करेगी ने, our new खाट पर पड़ी रहेगी, ये अटबट खागी तो न्यू ही रहेगी। बुला के ल्यांदा तो बुला ल्या, नहीं मैं तो बैठूं, मेरे पर खड़्या भी कोनी रहा जांदा इबे। जा सूं, तेरे गेल के जांगा इबे। हे भगवान, इस तै अच्छा राम तो ठाए ले। के जिंदगी है, बोल्या जांदा नी, चाल्या जांदा नी, बता, हैं? चलो दिखा, खड़्या नी होया जांदा। ए परमात्मा, न्यू कह देगा, उड़ै डॉक्टर ने लिया होगा, उड़ै आप रांड उड़ै रह ली। ओह। तो इन्ने टाइम बजाए जाइए आड़े। ओ मसाला भी देख ले, एक कट्टा में घोल दिया सारा क्रेशर। चेक करूं था भाई, सुथरी ईंट आ रही है, नकली दे दी उसने। ये तो असली सै, मसाला ही नहीं ठीक बनेगा तो ये कद लग डटेंगी। मसाला में तो के दिक्कत होगी? सीमेंट ते घेर दे ना, एक कट्टा में नरा क्रेशर रला दिया। ये आपके हिसाब तो ठीक कर दे, इन मिस्त्रियां ने ज्ञान कोनी इस बात का, भाई कितनी मिलेगी, के होगा। हाँ, तू ना संभालिए, सारा मिस्त्रियां पे छोड़ दे, फिर हांडिए इसकी मरम्मत करांदा। तो है ना, तेरे काम पे ध्यान रख्या कर। अरे घणे मिस्त्रियां ने टोका टाकी रखांगे ना, ये जमा रेता लाके जांदे रहेंगे और नकली काम कर देंगे। ये तो सराय शुरू की बुला बुला के रखने पड़े हैं। और दो बारी फालतू चाह पिया कर इनने, अगर जे चार बारी मांगे तो छह बारी दिया कर चाह, जिद करेंगे बढ़िया काम। इब का है, चाह प्या दिया कर, वो सामान मंगाऊंगी जब दिखे भी गा। मैं ना टेम की बनाने की कह रहा सूं, घणी फालतू नहीं थोड़ी है भाई, हिसाब से काम कर दियो। अरे मिस्त्री साहब, मसाला ठीक लगता होगा, ये घर के के काम से? ठीक है। न्यू कहे अगर जमा क्रेशर लाओ, सीमेंट तो लांदा है कोई नहीं। ना जी, मसाला टेम सर का लागे जी। फिर ठीक से भाई। हाँ। माले बाद में मन्ने न्यू नहीं हो, ये फलानी दीवार पड़ गई, धकड़ी दीवार पड़ गई, भुर गई। ना। या है ना मेरा जीना गंदा कर देगी। ना, काम में कोई कमी कोनी आवेगी। इनका तो काम से, इब सही बना जाएंगे, फिर काम क्यूकर मिलेगा इनने? इनने पूरे पीसे देवां कोनी, आ देख रख लेंगे इनके। ठीक से, माननी तो सै कोनी, कितनी बहस कर ले थारे गेल। चल, तुम बात नहीं, चाय बना ले, चल। हाँ, बस, चाय, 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 चाय। कर दे काम थोड़ा खत्म। आ गए क्या आप? आ गया। ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक। और बता। इसा के आ रहा इस फोन का में? अरे, मार्केट खुल रही है। तो मार्केट खुल रही है, तो मैं भी तो आ रहा हूँ यार, 5-7 दिन की छुट्टी लेके। हाँ, तो बोलन तो लाग रही आप ते। मतलब, मेरे फोन तै के दिक्कत हो रही है आपने? आपकी बात का जवाब देन लाग रही, बोलन लाग रही, पूछिए ना मन्ने आगे रहा आप। तो नू देख ले, इतने दिन में आया, किमे चाह पानी बूझ ले, किमे हालचाल बूझ ले। तो चाह पानी ने गेस्ट थोड़ी हो, कोई ओपरा आगे ने बड़ रहा है घर ने, वा रसोई पड़ी, जाके ने बना लो और पी लो। अच्छा, अरे तू भी तो घरआली होगी, और तेरा मेरे प्रति किमे फर्ज बनता होगा। उल्टी बात करे जा है। एक बात बताओ, आप अपना काम कुम तै फ्री होगे ना, जद आए होगे ना घरां छुट्टी। हाँ। तो मन्ने मेरे काम तै फ्री होण दे, उसके बाद बात करिए। तो तेरा काम तो 3 बजे। ले, तेरा काम, अरे आया फ्री हो के ना, फोन लग रुकदे कोनी लोग के। मेरी बात सुन, तेरा काम चलेगा 3 बजे ताईं, और उसके बाद में फिर तेरी शाम में रील शुरू हो जाएंगी। रात ने तेरा 12 बजे तक फोन चलेगा। हाँ तो चलेगा, तो आपने मेरे फोन तै के दुख सै? मन्ने आपके काम तै दुख सै? 10 दिन मैं घरां बड़्या जाके ने, आज आंदे ऑर्डर देन लग गया मेरे ती। तो मेरी तो सरकारी ड्यूटी है। हाँ तो सरकारी ड्यूटी है तो मेरा तो प्राइवेट काम सै। करूंगी तो पीसे आओगे, ना करूंगी तो कोनी आवे। तू तो छुट्टी ले लेगा जब भी सरकार रुपये देगी तने। तो सब किमे पैसा पैसा ना होता, घर की जिम्मेवारी भी हो है। अच्छा, जिम्मेवारी मेरी मेरी है, तेरी कोई जिम्मेवारी कोनी। तू इतनी दूर ड्यूटी करे, तू छोड़ दे ना वा ड्यूटी, आड़े कर ले किमे बिजनेस, मैं ला दूंगी रुपये। ओहो, मेरी तो सरकारी नौकरी है, अरे तेरा प्राइवेट धंधा, बेरा कोनी के ठोकर लाग जा तेरे। क्या के ठोकर लाग जा? तन्ने बेरा है कितने रुपये हैं इस काम में? मेरे देख तू, 70,000 रुपये निखर्चे। और तू रुपये लगा के बैठ जा। तेरे 70,000 रुपये ना महीने में आवे हैं, मन माने मैं एक दिन में 70,000 कमा ल्यूं। अर जाओ जब। तो वो बिजनेस है, नफा टोटा तो होंदा ही रहा करे। तेरी आंख पाटी पाटी रह जाही। पाटी पाटी। ऊपर जांगा, नीचे जांगा। तो ड्यूटी पे तू खड़ा हो जब तेरी आंख पाटी कोन रहंदी, हैं? उल्टी बात करे जा। हर एक काम में मेहनत हो सै। अपने अपने काम की कदर करे, दूसरे के काम की भी कदर करनी सीख ले। देखिए। कदे न कदे तेरे दिमाग की नस पाट जाएंगी। मेरी नस ना पाटे, तू मेरा दिमाग ना खराब करे, मन्ने कर लेण दे अपना काम। तो किमे चाय पाणी प्या दे आराम तै। वा रसोई पड़ी, और उड़े फ्रिज में दूध सै, और गैस के बराबर में चाय चीनी के डब्बे धरे हैं, बना ले जाके। और एक कप मेरे ती भी दे दिए। हाँ, हाँ, कॉफी बनाऊं या चाय बनाऊं? जोन सी भी आप बनाओ, वाए दे दियो। चाय भी पी लूंगी, कॉफी पी लूंगी। मैं तो जहर घोल के पीऊंगा। और ले दूं थोड़ा? ना, उसकी मन्ने जरूरत कोनी, वो तो मैं बना रो। जहर घोल के पीऊंगा। दूसरे के काम की तो कदर ए कोनी, बस खुद खुद का काम है इनका तो। खून पी रखे। तेरे मेरे प्यार। अरे ओ, रुक जा, मेरी बात सुने। इस पर कुएं लीक घाली टांगे, अर चाल दे सै तू, अर वा तेरी बहू सवा काख में बैग टांग के लिकड़ ले सै। एक के फोन कोन सामने, एक वो बोल्या, मैं पुलिस आला जाके ड्यूटी पे बैठ गया। अरे म्हारा के सुख होया, क्यां खातर जामे थे तमने? फिर मन्ने कर रख्या है सारा बखेड़ा, पाणी का वार सरज बाय बजाऊं मैं तो। मन्ने न्यू बता, मैं कड़े कड़े जाऊं, का हम ही फालतू हो रहे सां, वा भी बताई दियो। थम एक बात बताओ, मन्ने कही है के फालतू हो रहे हो? मेरे जो लायक सेवा हो ना, वा मैं करण लाग रहा हूँ। बाबू, मैं भी एकला ए हूँ, मेरी जिंदगी भी इसी हो रही है। मेरी बात सुने, तेरी जिंदगी खराब कोनी, दिक्कत कर रखी सै तैं, अर गेली कर दी म्हारी। उस बहू का मार बाई ठा गी, दो दो नौकरी करण की के जरूरत सै? अरे घरी थारे क्यां की कमी सै के? टेम सर टूक पो की खाओ ना, तो वा तेरी सासू बीमार कोनी हो, ल्या ल्या के अड़ंगे खुआए सै, वा भी बिठाए दी ठाण में। अर हमने भी टेम सर टूक कोनी। के बात भाई, न्यू ए ब्याहे थे के तमने, हाथ कट रहे सैं के थारे? एक बात बताऊं के, मेरी सासू वाली बीमारी तो या बता दूं हूँ, उसका शुगर की शिकायत है, वा तो कदे ठीक कोनी होवा। अरे इनका घर में ये इलाज चलण लाग रे, तम देखण गए थे ना, जिद कोन थारी आँख खुली। अर माँ कह रही सांस की दिक्कत, या म्हारा हाथ में कोनी, आक मन्ने लगा दिया। अरे देखण गए थे, हम ही छोरी देखी थी, अगला का घर देख्या था हमने, बेरा सै के चाउमीन बर्गर खां सैं। या एक बात और सुन ले, मेरे सिर पर चढ़ रहा, माँ ने कोन कहंदा, माँ वा नसवार सूंघा है, वा कोन छुटवांदा तू माँ की? वा तो भाई सारी उम्र की सूंघा सै, उसके हाड पैर चाले करते, टेम सर टुकड़े पो की खांदी ना, उसका किम्मे कोनी होंदा। या सांस में ही प्रॉब्लम करेगा, वा तो छुटवा दे। भाई बैलां कोड़ा इसा तावळा कोन छूटे करा, समझ गया? तू उसने ज्ञान देण लाग रहा इतना, तू तेरी बहू ने न्यू कोन समझावा रे, टेम सर सारे काम करे करो, के करोगे इस धन का? अर्थी का लटका के ले जाओगे के? म्हारा मरे पाछे उड़ा छड़े हम भूणी के फेंके, यो चाहिए हमने, के मतलब सै? देख बाबू, आज आ जाएगी वा, कर लूंगा बात मैं। मन्ने तो काल भी कही थी और परसों भी कही थी, रोज जूत बात जैसे बात पे कोनी मानदी अगली। दो दो नौकरियां का लोभ हो रहा है। न्यू कहा है, इब काली साल में तो कमाए 4 लाख रुपये, अगली साल में 8 लाख का टारगेट सै। इब मन्ने के बेरा, के दिख रहा है इन्ने? अब भाई देख रखे सै, तम किसे के नोटां आले सो, इसे जब रुपये कमाण आली सै ने, वा गेल कमरे की छात पड़ रही, वा को लगवाई जा थारे तै। देखे कोन पीसे आले। ना, ना बाबू, इब्बे कोन बनांदे मकान है, और पीसे की कमी अपना धोरा है। जिस दिन मकान बनाओगे ना, पूरा शीश महल बनेगा। या तो बेटा मेरा जचा ए सै, किसके शीश महल घालोगे तमी, तमी घालोगे छान। करड़ा काम हो गया भाई, हैं? ना तो जाण दे, ना खुद ना किमे। अरे ओ मेरी सुन ले, खेत में पाछे बिक जिए, तन्ने किमे पाई कोन जाणा, इस डांड के जगह ना किमे बार को लगा, एक बार मेडिकल पर तेरी माँ ने संभाल जिए, उसका भी न्यू गात सिलाई हो, छोरा आया सै, नहीं किमे तो उसका यो रंज बैठ जाएगा, बालक आकी कोन चाल रहे, किमे वा बीमार सै दूनी हो जाएगी। एक बात बताओ ना, मैं ल्यो और कद्दन इस मेडिकल वाला का एडमिट कराए तो जाके ना, एक बार बड़ी दिक्कत होंदे कि कित्ते कोनी दिक्कत बनदी इतनी, थोड़ी देर में आपे सांस टिक जांदा। अरे कौन सा कुआं में पड़ुआ मर जाएगी जिद राजी सो गया तमी। मन्ने पाणी का वार संभाल दे, वो गेहूं रह जाएंगी नुक्की नु, ठीक सै। कोई बात कोनी बेटा, ये दिन तेरे में भी आणे सै, बुढ़ापा तेरे में भी आओगा। बाबू, मन्ने तो कद्दे कोन कही या बात है। कद्दे कोन कही, फिर ये तो कुदरत का नियम सै, जिसे बोओगे ना उसे काटोगे। आलू पड़ी है, छीदी कर दूं, 10 दिन हो गए। ये छोरा की तो बड़ी जान मरण में आई। खेत में तो कढ़ा लिया, तो उड़ा बोल्या कूड़ा है, या ही बाली पड़ी है, के के करे वो। चंपा है। हाँ माँ। ओहो, ये बेटी, न्यू कहूं थी। के कहवै थी, तावली बोल ले, लेट होण लाग रही हूँ मैं। ये बड़ी छिद्दी सी करूँ थी, उरा नै आके लिकड़ना पड़ेगा। तेरे बिना छिद्दी होवे कोनी के, हैं? एक तो उस मेडिकल का खर्चा देख ले, 2 दिन कोनी होए, 5000 का बिल आ रहा है उड़ते, अर ये फिर उरा लाग रही है तू, तेरे बिना काम कोन चाले। ए, काम तो के है, मखा छिद्दी ए करनी थी, अर इसमें दास कोनी उठ दिया तो आली है। तो गिर्दा चढ़ के फेर सांस उठेगा तेरे। ए, न्यू मरूंगी तो मरूंगी। Our new कहूं थी बेटी, तू आज की छुट्टी कर ले। मैं छुट्टी कर ल्यूं? हाँ। क्या खातर? आई, इनका पड़ोस में यो के नाम है? सुरजो रे। हाँ, उसकी दादी मर रही है और वो तेरी मामी होर आवेंगी आज। मामी होरां तो तीसरे दिन का काम है, कोई ना कोई मर ही रहवे। घणी ए गाड़ राखी हो थाम उरे, मेरे बिना सरे कोनी के उरे फिर? ए बेटी, इतनी माड़ी क्यों बोले है? जीने मरने तो अपने लाग रहे हैं, और कोई गुजर जा है तो आणा पड़े है, और रिश्तेदारी बने है उनकी, नी आवे तो उलाहने दे दें, थारे तो कोई कोनी आया। ज्यांतै कहूं बेटी, कदे तेरा मामा आवे, कदे तेरी मामी आवे। आ जाएगी फिर, मैं के नाटूं, यो घर पड़्या, सिर पर तो ले जूं कोनी इसने मैं। ए घर तो आड़े पड़्या है, फिर भी चाह पानी बनाना पड़ जे। और वा तेरी मामी तो नू कह्या करे है, छोटनी बहू तो मन्ने मिलदी ए कोनी, ज्यांतै कहूं तू इब काल घरां रह जे। क्यां तै कोनी मिलदी, हैं? बहुआं बरगी तो बहू हूँ मैं, के करेगी मन्ने देख के? रही चाह पानी की बात, वा घर नै रही, वा बना देगी। ए, बना तो मैं भी दूंगी पड़दी रड़दी, फिर अगलियां का भी चाह है बोलण बतलाण का, देखण का। तेरी मामी तो तेरा इतना मोह करे जेगी, फोन पर बात करेगी जदे तेरी पूछेगी। देखी भाली पड़ी है वा मामी दांदली, हैं? तू भात मोड़न खातर मन्ने गेले तो लेगी, के दिया उसने? वो 2 रुपया का सूट दे दिया, कितना बढ़िया लेगी थी मैं, लेण देण जोगा भी कोनी वो तो। कित्ते ना हेज पाटे उनका, ये बात तो तू अपने आप बनाण लाग रही है। ए बेटी, यो अपने घर में है, किसे खातर हेज कोनी पाटदा। वे तो माणस ने देख के हारे हो जे हैं। अरे देण लेण की बात है, किसे का ब्योंत किसा ए हो बेटी, किसे का किसा ए हो। इब तू सुथरा सूट लेगी, उसने सिमा के पहर लिया, उन नलवा दिया है। अब किसे देण लेण आले ने दे द्यांगे बेटी, बरोबरी कोनी होया करे किसे की। देखी नी इसी, तन्ने न्यू बेरा के आज तो मैं पहले लेट हो रही हूँ और लेट करण लाग रही। एक तो वो खेतड़ आला मेरे पल्ला लगा दिया, किसे कर्म का कोनी। ये कर्म का क्यां तै कोनी बैरण, खेती आला तो सबका पेट भरे है। के पेट भरे है? टाबर पढ़ाऊं नी, 5000 रुपये देवे, सारा किराया भाड़ा लिकड़ जा मेरा। न्यू ए कोनी काम चलता, बहुत मेहनत करनी पड़े। ए भगवान, एक तो संभाल के बोल्या कर, तन्ने बेरा नी, एक तो मेरा दिल कमजोर हो रहा है, एक मेरा सांस खड़्या हो जा, घणा कोनी बोल्या जांदा। थारा किमे कमजोर कोनी होवे, गिट बड़े जाओ तम कटड़ कटड़, किमे सौदा लिया के धर द्यो मैं घर में। ए गिटण ने के गिटां हां बेबे, एक वो पोप सगा बेरा नी के सौदा लिया हो तमे, उस तै मेरे तो ऊए गलदाई बनी रहे, पेट में दर्द होया रहे, फिर खाया बिना मेरे पे भी नहीं रहा जांदा। और वो एक ए पी जाऊं चाह का कोप ने, फिर वो गेटवा तो सुक्का ही रह जाए। थारा कोनी भरे, थारा तो गेटवा सुक्का ही रहेगा। अब मन्ने वार ना करे, ठीक है नी? थारी बकबक तो कदे बंद कोनी होवे। ए चंपा, रह जाए आज, आज ए। रह जा। बता, ये कितने पीसे कमावे हैं, यो करां, वो करां, 5000 ओड़ तै ल्यूं, आंगनवाड़ी में तै ल्यूं, सुख शांति कोनी एक मिनट की भी। हैं, जिसी पहली शांति होया करती, पहली आरामदारी होया करती, वा तो रही ए कोनी। उस बड़नी ने और पूछूं, कदे वा फोन में बड़ी रहवे और वो मेरी भाभी होर आ जाए, फिर हांसी करेंगी और मैं धमकाऊंगी, मन्ने कह देंगी, "मीरा तेरी इसी इसी बहू", फिर सुखाऊंगी, फिर मारूंगी चोटा इसमें तो। आज तो घर ना पाऊंगे, दो तीन बार चक्कर मार लिया। राम राम देवर। राम राम, ठीक भाभी तेरी दो बार। ठीक सो के? हाँ, ठीक सां, थम बताओ। हम भी ठीक सां। किसी कापी ठा रहे हो आज? भाई साहब कड़े गए? वो तो खेत कानी जा रहे हैं। के बात, कोई घर ना पांदा है कोनी, कदे चक्कर मार लियो। जमींदार हम घरां कड़े डटे थे, घरां रह के काम चाले है। अरे हालात ना देखी तो लगता कोनी था जमींदारा कर दोगे। तो भाई साहब तो टाई बेल्ट लगाई हांडी जा है, जमींदार आदमी कदे टाई बेल्ट लगा करके। ओहो देवर, ये कंपनी खातर चल्या जा है एक आधा, किते सूत बैठ जा तो, और जब देख्या है तने, और आज देख ले जाके खेत में क्या हालत हुई पाओगी उसकी। मन्ने क्या ना खेत में जाना है, मैं तो मेरा काम खातर आया था। वो थम उड़े कोठी बनाने लग रही है मैं, इसमें के दबकी मरो थे थम। देवर, पुराना हो रहा सै यो, और पिछले कमरे तो जमा कड़ी टूटण न हो रही है। तो छेजा लगने तो पहले थमने नू भी देखनी थी, किसे रुपये ले रखे थे, अगला टाइम पे दे भी दिया। फिर ब्याज तो टाइम पे देवां हां। ब्याज का अगला काम चाल है के? ये रुपये थारे पर लेके मैं और किसे तो दूंगा ब्याज ने। कोई बात कोनी। थोड़ी पूंजी से थारे अड़ जाए रखूंगा मैं। देवर, गेहूं कढ़वा लेण दे, इब के तेरा सारा हिसाब कर देंगे। फिर गेहूं तक थारा कर्जा उतर जाएगा, उसमें तो थारा 80 मण आ जाएंगे, 90 मण आ जाएंगे, रुपये 6 लाख हो रहे हैं। इतने रुपये क्या के होगे देवर? एक बात बता भाभी, गला में तो सोने की चैन, काना में ये झुमके, नू थोड़ी पहरी हांडे, मेरे रुपये क्या रही है? जब ब्याही आई थी ना, यो कर्जा जब उठाया था। कोई बात कोनी देवर, कर देंगे, आधे की कर देंगे, आधे के धानां में हो जाएंगे। देख लियो, रोज रोज मेरे तो दो जोड़ी जूते टूट लिया करके चक्कर मार दिया ना। ना, ना, तोले कर देंगे। कोनी चक्कर कटा को पानी है। ना, चाय पाणी की किसी बात करो, आ जाओ, चाय तो ही प्या दूंगी। बस मन्नै ऊत पी राखी, बस भाई साहब नै कह दिए, थोड़ा देख ले मेरे कन भी। कोई बात ना, आगे भी काम पड़ जाया करै आदमी नै। ना, ठीक सै देवर, आ जान दे। मैं तो आधी रात का कहणा था, कदे किसी चीज नै नाट्या भी होगे। बेरा उस बात का तो मैं कोई कहूँ नाटे हो, रांट भीड़ में थामे काम आओ हो। मैं तो आधी रात शर्मांदा आंदा भी कोनी, मैं हाँ, ठीक कोनी, मैं घर पर का काम सै अपणा। कोई बात कोन्या। अरे इतनी बता भाई, 43,000 के लॉस में हूँ आज। चलो, काल तो ठीक है, काल 55,000 की में पड़ी थी। अरे, के लिया जा भाई बोर। ए बेटी, ले, पी ले चा। Thank you माँ। इसमें माँ है, माँ आड़ै है। हाँ, तन्नै कहूँ हूँ। हाँ, देख्या तो कोनी पर मेरे कान तन्नै। माँ, फिर देखणा जरूरी थोड़ी है, कान दे राखे भगवान नै सुणन ती, सुणन लाग रही। नहीं बेटी, जमा ए शर्म कोनी रही तेरै तो। क्या तै सिर पर चुन्नी ले रही है रे? या शर्म कोनी, तेरी मामी और आके जा ली, तेरे के लिए इतनी बोले गई, हैं? आए उनकी बतलाण की जी में थी, अर तू ढंग सर बोली कोनी, फोन में बड़ी रही बेटी, यो के ले रहा है? माँ बोलण तो लाग रही थी, इब जो वे मेरे तै पूछे थी, उनका जवाब देणे लाग रही थी। तेरे ही ढाल देख माँ, लुगाई की चुगली तो मेरे पै करी कोनी जावै। आई मैं चुगलखोर हूँ? ये मैं न्यू कहूँ बेटी, कोई बाहर भीतर तै आदमी आवै, सगार मत आवै, बोलणा बतलाणा चाहिए, आपकी बताणी चाहिए, उसकी पूछणी चाहिए राजी खुशी की। अर तू सारी हाण इस फोन में बड़ी रहवै, यो के खाण नै देवै, इसा के आया रहवै इसमें? माँ, वा तेरी छोटली बहू जा ना तड़के काख में पर्स टांग के ना, हैं। उस तै फालतू कमाऊं हूँ। अर वो तेरा छोरा एक एक हफ्ते में आवै घरां, उस तै भी दुगने कमाऊं हूँ। हैं? अर यो खेती करे के कह रहे हो? खेती ए मैं करूं, चाहे यो 200 किल्ले की खेती कर लियो, पाछली पछाड़ी रह के खाते में गिन्नी नहीं पावै। अच्छा, हाँ, तेरे खाते में रुपये सै? हाँ माँ, घरां बैठी बैठी कमाऊं हूँ, ठीक सै। इब भी चेक करेगी ना मेरा बैंक बैलेंस और उन तीनवां का, उन तो बाद रुपये पा जाएंगे। हाँ, रुपये तो पा जाएंगे, तेरी बात मान ली, तन्नै रुपये कमा लिए। बेटी, रिश्ते नाते भी कमा ले, वह भी बनाए राख्या करै, उनका गेला बतलाणा, तो आणा। बोलण लाग रही थी माँ, और क्यूकर बोला बतलाया करै, न्यू तो बता दे। मेरी बात सुण ले बेटी। आज के टाइम में ना सबतै बड़ा रुपया है और कुछ नहीं, रिश्ते नाते भी फैल सैं। ए बेबे, यो घोड़ा आला इब्बे फिरया है, रपिये रपिये। पहली है नी, माणस की कदर होया करदी, पीसा पाछै होया करदा। अर तू इतने रपिये ले रही है, तो मेरा इस बीमारी तै पैंडा छुटा दे, मेरा सांस आली बीमारी हो रही, कोई बढ़िया सा डॉक्टर तै दिखा दे। रोहतक में कम है डॉक्टर सै? माँ, मन्नै नी बेरा डॉक्टर कित बढ़िया है कित नी, वो देख तू, मैं रपिये दे सकूं हूँ, गेला चालण का काम मेरा तो कोनी हो, किसे और नै लेके जाइए। हाँ, इस घर में या ए तो दिक्कत सै सब तै मोटी, पीसा बतेरा, कमाओ बतेरे, फिर कोई मरण लाग जा ना, उसनै ठा के कोई कोन ले जे। माँ, ये लेक्चर तो मन्नै ही मन्नै दे जाणा है के? इस घर में मेरे अलावा भी तीन चार आदमी सैं। आए, राज तो बाहर रहवै है, वो एक खेत में रहवै है, तू चाहे तो बेड पर धरी जाओगी, चाहे खाट पर धरी जाओगी। माँ, तेरे लेक्चर बंद ना हो, मन्नै मेरा काम करणा है। ये सुण तो रही ना। सुण राखी है। ए, मैं उसके तेरी मौसी और कै जाऊं। देखा, बात तो सुणना भी पसंद कोन करदी, मेरे उठ जाएगा सांस, जै रुक्के मारूंगी तो वो है नी। उनकै जा बैठी, ल्याऊं ना, उसनै भी घणी बात आवै है, हैं, फिर वो वो देख लियो, हैं, घोड़े बेचे सूती पड़ी है। अरे ओ महारानी, हेलो। किमे दिक्कत है तेरै? अच्छा, चमकण की जरूरत कोनी, बेहूदी रांड है। मैंने कहूँ खुट्टी के ऊपर में गाबा लटकण ला रही, धो लेंदी, पड़गी तू। घणी बकवास करण की जरूरत कोनी, एक दिन की छुट्टी होवै, तेरा हाथ है नी, धो ले सुखा ले उननै। पर फिर तेरे गेले क्यों फेरे लिए थे मन्नै, बने होणे? तो फेरे लिए तो इसका मतलब मैं काम करदी हांडूंगी, और काम कोनी मन्नै घर में? ना, तू एक डांडा ठा ले, और जो साग का उसे का सर फोड़ दे, सासू का। और आगे तो जरूरत कोनी, तेरा सर फोड़ना पड़ेगा, मतीरा बरगा ले रहे हो। तो तेरा बाप उदन देखणा जी, तन्नै क्या कहा था, मन्नै तो मेरी छोरी खातर इसा वर चाहिए, लंबा ठाडा, 6 फुटा, फिजिकल फिट है। हाँ, मनहूस घड़ी थी वा, कड़ै करम फोड़ दिए। तेरे बरगा को गिटका है, टोले रे, सुसरा कच्छा कच्छा मांडी जा रे। फेर सही रेवर, तेरे तो अच्छा रेवर, नौकरी करे, घर में रुपये आवर, तेरा के कर लियूं मैं? खेती पाड़े, खेती ते सिवा तन्नै काम भी आवे किमे? इस देश की है ना रीढ़ की हड्डी है जमींदारा। जिस दिन हमनै जुआ बगाई दिया ना तो रोंदे हांडेंगे कर्मा ना, या तेरी नौकरी खिंडी खिंडी हांडेगी। हाँ, तू ए पाल रहा सारा देश नै, तेरे बिना तो भूख मरां हम। कोई ना तेरा भरोसा है, आई समझ में? नीत करके काम लाग जा। इका पे मैं आपे धोऊं। आपे धोगा, और कौन धोगा? मेल के तन्ने करे है। एक काम करिए, दो ड्रेस मेरी भी पड़ी है, वे भी गेले धो दिए। मेरा जी तो इसा करे है ना भिड़ा भिड़ा के मारूं, पर बस थोड़ा माँ बाबू की शर्म करूँ हूँ। उन्हां नू कह रही सा बेटा हाथ कोन ठाणा। के घुराण लाग रहे मेरे कानी? किमे गलत कह दिया मन्ने? देख, नू कहा करें, पति पत्नी एक इसा जोड़ा है जो दुख सुख के साथी हो। अरे घर गृहस्थी गाड़ी में दोनों साथ चलांगे ना, जिद्दे तो खींचा जाएगा यो रेडुआ, नहीं तो एकला तो कोन चाल्या जा। अच्छा, तन्ने इतना ज्ञान है? जे इतना ज्ञान होंदा नी तो मन्ने काम की कोनी कहवा। अरे या के, या बुरशट किसने पहरण की कही थी? तो सारे का ब्याह लिए धरी थी, सूटकेस में काढ ले गया मैं। यो सड़ेड़ा तो तू लोअर पहर रहा है, हैं? इतनी जोर की बुरशट तो ऊपर पहर ली, क्यों नाश करण लाग रहा है? अरे ब्याह में जा रहा था, थोड़ा फोटो खिंचवाना था, वो तो तगड़ी तगड़ी थी खाचेंगे। तेरी शकल है नी जिसी तो फोटो आई होगी, चिक्की में पहर ले तू। एक बात सुन ले, शकल पे मत ना जाओ, ये शकल पे तो तेरा बाबू मर मिट गया था, बोला रिश्ता करूंगा तो तेरा करूंगा। रहण दे, मन्ने एक बार कह दी, 100 बार कह दी, मेरे माड़े कर्म थे जो तेरे गेले ब्याह करवा लिया मन्ने। तन्ने तो इसा मिलना था, पी के ना दारू 24 घंटे तेरा मारा गेटा पको। तू फालतू बकवास तो करे ना, एक दिन की छुट्टी मिली है और 3 बजे फिर मन्ने जाना है, दो घड़ी फुर्सत तै काम करण दे, सोण दे। अरे 3 बजे कित जागी तू? भूल गया के? बालकां ने पढ़ाण कोन जाऊंगी? अरे सुसरी रांड, तू डट जा, रहने दे, किसे के हमने आड़े पीएचडी करवानी ना। तू एक काम कर ले, घर आला सांग कर ले, वो मशीन ने काढ दूं मैं, और लाइट चलेगी 5 घंटे, चलने दे सुसरी ना, आज 15 दिन फारिग हो जावांगे फिर। अच्छा। 5 दिन में एक ड्रेस काढ लिया करूं, और क्या करूं? अरे जमा सड़्या भूंडी ढाल कौन धोगा उन्हें? अच्छा, तो तेरा हाथ भी है, पैर भी है, काम कर लिया कर, और कितना मूंगफली पाड़ोगे, हैं? अल्ला नहीं पल्ले नहीं तेरे। क्या कोनी अल्ला पल्ला है, 15 किल्ला का जमींदार सूं मैं, ठेका बादन भला ही लेंदा हो। तो जान दे नहीं पर है, जाके काम कर ले, दो घड़ी आराम करन दिया कर, और क्यों छोड़ दूं मैं बालकां ने पढ़ाने? एक बात सुन ले, माँ के भी सांस की दिक्कत बेचारी के, किमे कर लिया करो। हम मर जाएंगे दिन कदे। अरे तमे रोटियां की जगह तो ब्रेड खुआओ। ठीक है, चावल तो बना रखे बता, डम के म्हारे को नाज कोनी। वो मने के बतावे तू, वारी करा, उस तो मनवा लिया कर। मने कहण आ जाए सारे जने, बेरा नी कुकर जाड़ बळे मेरे ऊपर। कड़े आराम नहीं करण दे, दो घड़ी सोई थी, आ गया उरा छाती फूकण दे। घर भी दूर हो गया। आए मारे। ये कोई नानी ना तो मरता, कोई नानी ना तो। आए, आए, ए, ए राम सा तो ठाए ले, क्यों अटका रहा है जान ने? हाय राम, ए परमात्मा, हाय। क्या हो गया? मौसी, तू कड़े हांड, तू भी दोपहरी में। ए, तेरी मामी और ना छोड़न गई थी, अर आंदे आंदे मेरे तो घणा नी सांस उठ गया। ए, घरे दूर हो गया बेटी। हाय। मौसी, मैंने कही थी तेरे तै मैं छोड़ आऊंगी, पर ना, तेरी भी लगन ना डटती। ए, लगन के, मैं सोची, चल है बे, तो हाथ गोडे का अड्डा लग तो बिठाए आऊंगी, मन्ने के बेरा रह लूंगी आंधी आंधी जमाए। चल मौसी, खड़ी हो, तने चा चू प्या के अर फिर घर छोड़ के आऊंगी। डट जा, हलगा उठूंगी, इसी बाहर तू है, इसी मरीज मैं होगी, कदे पड़ रहा अपन कौन कोनी गेरू, तू ना टेंशन लेवे। ए बेटी। आराम ते ले चलूंगी जमा। और देखी। हाय, हाय, आग लाए। अच्छा। सांस का ही बहुत भुंडा काम बे। कौन, थोड़ी सी हिम्मत कर ले। ए मौसी, दिहाड़े रह तन्ने भी। थोड़ा काम कर। परां नै हो ले मशीन तै। नो, नो। इन्ना काढ। पकड़ अपने। के गदर फंड है यो? क्या गदर फंड? एक तो नीची आवाज में बात कर, भाभी हूँ तेरी। गदर फंड से। तो म्हारा लोग बन रहा है। को तो भाभी ने, को तू इस घर की बीरबानी ने। अरे क्यों गाबे धोने हैं? सामान तो धोने कोनी, हमने तो धो लेने दो। धोण लाग रही है रे, दिखती कोनी, फूट रही है माथे में की। हाँ, तो फिर इनका मैं इनती बिगड़ ली, इसमें कितनी कोने घेरने? क्यों घेर लूं मैं? के बेरा कौन से लत्ते में तो की ढाल का रंग लिकड़ता हो, मेरे सूटा में बड़ जाए हो। इतने महंगे सूट से। और मेरी बात सुन, दूर हो। 1 घंटे का रेस्ट मिला है, मन्ने लत्ते धो लेंदे। तेरे तो टाइम में टाइम में ठा ली है तू। तने तो किमे कमाना ना, तने किमे काम धंधा करना ना, धो जाइए फिर। अरे तारा भला हो जे, अरे आई थी तू तो आंगली पर की छिपकली थी, तेरी टाट से फूल दिया, मेरा उगाड़ा ना खावा तू। जान दे, मन्ने तो खाण पीण की फुर्सत रहंदी ए कोनी, इतनी काम का मैं बड़ी रहूं। मेरे तै फालतू तो तम दोनों जणे खा जाओ, तम हो जाओ ना मोटे, ढले जाओ देश ने देख देख के ने। करड़ा काम हो गया। जिस दिन तै तम इस ढूंढ में बड़ी हो ना, उसे दिन की या कहाणी बन रही है। अर मेरी माँ ठीक रह जांदी ना, तो भी हमने थारी जरूरत कोनी थी। अरे बुआ बेचारी बीमार होके बैठ गई, कुकर काम चाल लगायो। तो मेरे तै क्यां तै सुनाण लग रहा है? तेरे जोन सी ब्याही आ रही है, उन्हें कह लेना ये बात है, उन्हें दे ये प्रवचन है। लाग रहा मेरे तै सुनाणे, मशीन का लोहा ना लागे, ठीक सै। देखे ना, ध्यान सै ना, इकी मोटर मन्ने घलवाई थी, मशीन नई ल्याण का तो टाइम ना लाग्या मन्ने, समरवाई मन्ने थी, घरां मिस्त्री आए थे, उनके पीसे मन्ने दिए थे। के दिक्कत हो रही है, हैं? दो घड़ी सो तो गई, ऊपर लग रोक के मार मार दे सुनो। धो दे ना ये गाबे तेरे लोग के, हांडे सड़े ओड़ पहरे। तने के मतलब है? मैं धो या तो यो धो। हाँ तो ना मतलब तो न्यू कर, इन्ने ठा, अर तेरे लोग ने भी ले, अर लिकड़ अड़े तै। क्यों लिकड़े? म्हारा घर है यो। हाँ तो घर सै तो, मशीन मन्ने ठीक करवा रखी है, लत्ते पहले मैं धोऊंगी। तो पहले धो ले यार तू, इब यो धोण लग गया, जब तू बोलण लग गई। मन्ने टाइम ही मिला है, फुर्सत ही मिली है 1 घंटे की, जब आकर यो खड़ा हो गया लठाड़ा है। तने तो लड़ाई करण का बहाना चाहिए, भी लड़ूं किस तरियां। लड़न खातर ना टाइम का होणा जरूरी है, जो कि मेरे धोरै सै कोनी। तेरे लोग धोरै हो बाधू, यो हांडे जा सींग फंसांदा। अरे इस माणस का गैल क्यों पड़ रही है? तो पहले बेचारा भतेरा दुखिया है। हाँ, दुखिया है। तेरी जबान कोनी चाल रही इब। कह कोनी सकदा किमे? मेरे ते के कहोगा? हैं? के कहोगी तू मेरे ती? मेरा गाड़ रख्या है यो? जबान ने नहीं काढ ल्यूंगी। कब आ दिन दिखा। ओ भाभी, डट जा, मत ना मारो मन्ने। कोनी मरता तो न्यू। जवाब देणे सीख ले, ना बेइज्जती करावे मेरी। अरे मिंडकी, डट जा तू, बोल घणी, इतना काम पे भी हांगा ला लिया कर। अरे इन गाब्यां का बुरुश मार दे, तू ओड़े धोंदा गाल में बैठ के, अच्छा लागूंगा के? धो ले, अच्छा लागो, बुरा लागो, इसमें धो लिए घंटे पाछे, जरूरी है तने इसके गेल माथा मारना? यही बात मैं समझाऊं थी, इब आई ना लाइन पे, मैं भी न्यू ए कहूं थी घंटे पाछे धो लिए, ठा इन्ने अर लिकड़ अड़े तै। चल। सारा दिन घरां पड़्या रहवे, टेम पर धोया करे, जरूरी है इसके गेल बोलना? एक बात तो हो भाई, गिरगिट तो देख्या साला, उस तै पहला तम रंग बदलो, इतनी तो तम खई बजाण दो, फिर भी एक होगी थोड़ी है। एक होण का क्या मतलब है? बात तो जायज ही कही जाओगी, जरूरी है किसे गेल बोलना इतना? हाँ, तो बेरा है ना, काम या करे, काम मैं करूँ, काम करण आले ने काम की वैल्यू का बेरा होगा। ठाली माणसां के के समझ में आओगी, क्यूकर काम करिए जा, क्यूकर मेहनत करी जा, क्यूकर रुपये कमाए जा है। ओड़ै रात ने पाणी न्यू कोनी लागदा, सांपां की मुंडी फोड़नी पड़े। रह दे ना। तो पाणी ला ले तू, ठेका दे दे करनी। बैठ जा कुर्सी पे जाके। को अक्खर सीख्या होए ना, को अक्खर देख्या होए, तो तू भी किते ना किते नौकरी पे पावे। तू ना हांडे न्यू खुड्डां ने तोड़दा। एक दिन हफ्ते में के छुट्टी होवे, कोई फुर्सत ते दिन कोनी लिकड़न दे मेरा तो। मन्ने तो वा भी ना मिलदी, 1 घंटा मिले, उसमें चाय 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 कर दो और लत्ते लेण जाऊं, कदे इतनी वार में मेरे लत्ते न काढ दे, अपणे ठा कर लिकड़ अड़े तै। साली माटी घुट गई भाई म्हारी तो, म्हारी नी जगह किते भी, आड़े दो पाए नहीं ढूंढ में, हैं? बता इब कड़ै आड़े चौतरी बैठ के धोऊं मैं साली के, ना आज इसके तार काटूंगा रात ने, फिर मैं धोऊंगा, कड़ै धोऊंगी ये। होया किमे आराम? बड़ा दिल की कह दे, वैसे बैठूंगी एक बार। बैठ जा, बैठ जा आराम ते। कड़ै डक डक हांडण जा रही थी? मौसी तो मामी ने छोड़न गई थी ताऊ। अरे सांस वाली बीमारी का बेरा ए सै तामने, कोई उठ खड़ी होवे है। नहीं, एक बात बता, तेरे बिना उनने घर कोनी पावै था के? अर तू नसवार की डिब्बी तो सटदे ही गोइज में घाल ले, तेरी खातर वो हुक्का ल्या राख्या, वो कोनी घाल्या गोइज में। अरे रांड, तन्ने तो बिना ही मरणा सै, गेली मन्ने दुखी कर राख्या तै। स्याणा माथा तो मारे ना, वो हुक्का सा पड़्या होगा ना मेरी खाट पे, वो ल्या दे, मन्ने आ जागा सांस, इब भी दोरा दोरा हो रहा है। मौसी किसी बोली बात करे है, इब तो तेरा टीका लुआया है, हो जागा सात घड़ी में आराम। ये जमा बीमारी का घर हो जागा, जितनी दवाई लेओगी ना उतनी बीमारी घणी बधे है। टीका लगवाया सै? काट्या रोग। अरे उन मेडिकल आला न्यू कही थी, मेरी दवाई लिए और किसे की ना लिए। तू बेकाम की छह तो डॉक्टर राखे गेली। थोड़ी देर में घरी आगी, वो हुक्का लगा लिया, रोवाड़ा सांस कोनी टिक जा तेरा? ताऊ, घरां पहुंचर ना, इतने तो राम के पैर हो ले रे। इसने कौन बतावे, ये तो सोचा ही न्यू है, कदे सी बाहर जाड़ी अगर आए ना आवे, फिर मन्ने कोनी ठांदा राम। हाँ, मेरी तो दुश्मन सै, मैं तो न्यू सोचूं कोई सी मरे। अरे मैं तो एक तेरे आगे पाछे हांडू सूं, नहीं कदे की जाए ले तू अगला लोगी। बस, बस, ये भाषण ना दे घणे, मेरा जी दुखी हो रहा है। और जी दुखी, मैं तो खोलिया पाणी प्या के ल्याऊं सूं, गाम में खड़े अड़ाऊं सूं। बेटी आड़े लगता है कि मन्ने भीतर और छोड़्या ए। छोड़नी ए पड़ेगी मौसी, इन्हें तो लड़न ना पड़ जा है। तो साबुन भी कोनी, करड़ा काम हो गया भाई। अरे प्रदीप, किसी बांस में बाज रहे है, के बात है? भाई, म्हारी म्हैस ब्याण लाग रही है, उसके खुरिये खींचने हैं, खींचेगा? हाँ, खींच दूंगा, मन्ने बता कड़े ब्याह है। चल मदद करवा दूंगा। लत्ते धोने हैं, चाल लगा दे रगड़ा। के बात, अपने घर के कड़े गए, घर आली का काम सै ये तो। भाई, तू तो बोलेगा, तेरे भोली लुगाई आ री सै मोटी, सारा काम कर ले है, और म्हारे आली तो ना मिंडकी ही तो है, और साली के कानूनबाजी ज्यादा है। गाबा धोण खातर साबण लेण जाऊं हूँ। साबण का के करेगा? मशीन में तो सर्फ पड़ेगा, बढ़िया वाला सर्फ ल्या गेर दे। भाई, मशीन में सर्फ ए पड़ा, इस बात का मन्ने भी ज्ञान सै। लेकिन मशीन मिलेगी जिते धुंदा होगा। अरे थारे घरां रही वा मशीन। वो बडणी ने काबू कर राखी है, अगली वा मेंटल हो रही है, तेरे तै घणी बड्डी मेंटल है वा। तो फिर थारे धोरै पीस्यां के घाटा, और लिया एक मशीन, दुखी भी क्यों हो रहे सो? एक बात है। हैं? तन्ने मेरे मजे लेणे हैं, अक किमे दुख सुख ज्यादा ए पूछणा है? हाँ, नहीं तो या गाल रही जा भाई, कर लेने दे मन्ने भी काम, गाबे तो धोणे पड़ेंगे। न्यू सै प्रदीप भाई, मैं तो तेरे फायदे की कहूँ हूँ। एक नौकरानी रख ली, इस तै अच्छी तो फिर जे घणा ए तन्ने न्यू वो दुख होवे तो। नौकरानी आली तै न्यू कह दिया ना, हैं? अगर 10 बजे रोटी बननी है, तो वा 10 बजे बना के देगी, वा 6 बजे जरूरत पड़ेगी, वा कोन बनावे, वा तो घर आली ने देखनी चाहिए। घर आली म्हारी काम की कोनी भाई, म्हारी तो जिंदगी न्यू नरक बननी है। अरे पीसे भी तो कमा के ल्यावै वा। पीसा पीसा है, तू भी पीसा लोभी है नी? अरे, तमने पीसा पीसा दिखे सै, गाम में तमने कोई जाणे सै भाई? कोई समझदारी वाली बात तो थारे में सै ही कोई नी। किसे गैल बोलो तमे नी, बतलाओ तमे नी, काम तै मतलब बस। एक बात बताऊं? हाँ। न्यू कहा करें, दूसरा के घर में घणा नहीं झांकना चाहिए। अर बोल बतला आजकल खत्म हो रही है, गाम वाली चौतरी खाली पड़ी है, नहीं तो बूढ़े उड़ै होक्का पिया करदे। न्यू सै भाई, मेरे ख्याल में मैं तेरे तै ये बात करूँ नी, तन्ने या भी भूंडी लागे सै, तू देख के राजी कोनी। अरे मैं तो साची कहूँ, वा बूढ़ी देख, करवाया करवाया काम तो हमने सांस कर दिया, अर दवाई तो दिवाण जोगे कोनी होंदे तामे। न्यू कोनी के पकड़िया बढ़िया अस्पताल में जाके उसने दवाई दिवा लेवां। मेडिकल बन रहा हमारा घर का। के बन रहा सै? वा तो ठीक होंदी कोनी, कितने दिन हो गए? हो जाएगी फिर, जा कर ले तेरा काम, तू तो अळगा भाई। सुणे के? हाँ। उसका सुशीला का फोन आया था, न्यू कह दी, "भाई, मैं तो आऊंगी।" फिर आ जाएगी स्याणा, ये के पूछण की बात हो? पर मेरा भी जी कर रहा है मिलण ना, फोन पर तो सारी हाण बात कर ले है। मेरे न्यू हो रही, वो आके एक बार मिल जा। तो तन्ने बताऊं कोनी, ना बताऊं तो न्यू कह, छोरी आवै थी तै बताई कोनी। किमे बात कोनी, चल बता दिया तो भी ठीक है, ना बतावै तो भी आ जा घरां। हाँ। कोई बात हो, तन्ने तो काढ़नी मेरी कमी। मैं कमी कोनी काढ़दी, मैं न्यू कहूँ हूँ उसका के घर कोनी, पूछण आली के बात है बता? बात पूछण आली कोनी, बताई तो न्यू सै। वा आवे झोला ठा के, कदे तू घर ही कोन पावे, पैर तो कोन टेके, कदे उसके जा बैठी, कदे उसके जा बैठी। आ रही है, तू तेरा काम कर ले जा। मैं तो मेरा काम ही करूँ सूं, मेरी बात सुण, मैं जाके आऊँ, घेर में डांगरां ने संभाल के आऊँ सूं। और कदे मेरे जांदी गेल तै लिकड़ ले, चुपचाप आराम कर ले। और जै कड़े जाई पागी तो मेरे तै बुरा ना जाण दिए। क्यां तै के मन्ने जम्मा ए घर में घोट के राखोगे, मेरा जी कर जे हांडण ने थोड़ा बहुत है। तेरा तो जी कर जा सै, तन्ने न्यू बेरा सै के, कदे कोई छोड़ की जा सै तन्ने, कदे कोई छोड़ की जा सै। हाँ। और कोई कदे नहीं पाया किसी का बारणा के पड़की तेरा जी लिकड़ गया ने, तो म्हारे और बैर बंधवाओगी। क्यों म्हारे मन में न्यू होगी, या तो बीमार थी, अणी संभाली कोनी। वो तो कोई किसे ने कोनी बेरा, जड़े की कालरी लिख राखी ने इस परमात्मा ने, ओड़े जी लिकड़ेगा, को तेरे बस की बात ने, को मेरे बस की बात ने। और वो खोले घाम में खड़े जा। ये कालरी सबकी लिख राखी सै और सबकी एक जगह टिके सै, या तेरे लिए बेरा ना क्यूकर गाळां में चक्कर काटे सै। मेरे बस की बात कोनी रही, मेरा दम घुटे है भीतर है। रह तो जागी, मैं सोचूं बीमार सै, क्यों धमकाई, नहीं डट तो जागी तू। तम तो बीमार ने देखदे ने, बीमारी तो तमने कर राखी इस घर में, सलूक के तो कोनी बोलण का। जा हंसदे खेलदे कुआं बोलो, मेरा मन राजी हो जा। चा की घूंट पीण ने जी करे, करके कुण देवे? कोई करके तो कोनी दे। के रासा हो रहा है? या बुड्ढी नी काम करण दे मने। आए फिर सांस उठ गया है। ए रीना, ए रीना। पड़ी रह, दिवाओगी मने 2-4 लाख तले। यो एक काम थोड़ी है मने। कुर्सी कोनी कटती कर। माँ। माँ, माँ। के हो गया? के हो गया? तू क्या करण लाग रही थी? फोन में काम करूँ थी मैं तो मेरा। तेरे करवा दूँ। तो किमें होया भी होगा? वो चक्कर आ गया होगा, ठा ले। माँ, माँ। ताली ले आए कोनी, रांड का आपका तो दिमाग खराब रहा, मेरा और कर दिया, उल्टा ही जाणा पड़ेगा। तो नू बैठे बैठे काम थोड़ी चाल रहा है, फोन कर लो, प्रदीप धोरै कर लो, बाबू धोरै कर लो। और मन्ने ना बेरा था, अब इतनी तकलीफ हो रही है, जद रुक्के मारै है। मैं सोची किमें काम कुम की कहंदी होगी। तो फिर ध्यान ना दिया है? तो मैं खुद के काम में लाग रही थी। अरे, थम के किसे की बैठे हो, क्या हो गया तेरी माँ का? इब तो दाऊ थी। बाबू, माँ कोन्या रही। या तो मेरे जचाई थी, एक दिन न्यू बनेगी। सच में मन्ने ना बेरा था, जे नू बेरा हो ना इतनी तकलीफ है, तो छोड़ दूँ मैं काम ने। ना, रुपये कमा ले तू। इब तमने सारया ने बेरा पड़ जाएगा इस चीज ने, के कह भाई तू? हाँ, मन्ने के कहूँ है? तमने माणसां की जरूरत कोनी थी, पीसां की जरूरत थी। इब पीसां ने सिरहाणे धर धर सो लियो। इब तो उन्हें बता, पीसां में तेरी माँ लिया हुआ के कड़ा ते? बाबू, गलती होगी। के कहे? गलती होगी? अरे, या वा गलती है जिसका जिंदगी भर भुगतान ना होवे। अरे, किसने कोसण लाग रहा तू? तू घाट सै के? मेरी बात सुण, काख में बैग टांगी, धोरै लिकड़ जांदा, कदे न्यू पूछी, माँ के दिक्कत सै? उरे मैं झोला छापां ने दिखाई गया, कोई शहर में ले जाके इलाज करवावे तू। ठीक है बाबू, इसमें गलती मेरी भी सै, मन्ने माँ का कदे ख्याल ना रख्या। के हो गया? तम क्यों बैठे हो? माँ राम ने प्यारी होगी, चली गई हमने छोड़ के ने। राम ने प्यारी होगी? तू कित जा रही थी? तन्ने ध्यान कोनी राख्या। मैं काम करण लाग रही थी भीतर, मन्ने के नू बेरा था अक या कहानी बन जाएगी। मैं तो माँ खातर पंजीरी ले आई थी, माँ खा लेगी। ये भी इसका दाग पर धरती हो। के गया? कोन्या रही माँ इब। माँ। और लगा ले पाणी, तन्ने न्यू कही थी रे, तेरी माँ ने दिखा ले ढंग का डॉक्टर का। बाबू, मैं पाणी लगाऊंगा। कणे इसका निभावड़ की कोन देख्या। एक बात है बाबू, मैं अपना काम ना करूँ के? यो और भी तो है पीसां का चक्कर में। अरे तू भी तो धन का चक्कर में जा रहा, और कामां का आग लागण दे। काम जरूरी देख, तेरी माँ जरूरी थी, न्यू बता पहली। तड़के लेके जाऊं रू मैं, पंजाब में बात कर रखी थी मैंने, ऑपरेशन करा उड़ै। ले जा, किसने ले जाएगा, तड़का तड़का करके भाई, या तो जांदी रही। बाबू, आज समझ में आई, जे रिश्ते की कदर कर लेंदे ना, तो आज या म्हारी माँ म्हारे तै दूर नहीं जाणी थी। हमने टाइम में तो कोनी दिया रिश्ता थी, बस पीसा, पीसा, इसके अलावा कुछ देख्या तो कोनी। ठीक सै बेटी, तम भी पीसा पीसा देख्या, थारे पीसे में न्यू बताओ, आज इतनी ताकत सै के मैं यमराज ने देखी, इसने उल्टी ले आऊं क्यूकर। राम राम जी सारा ने। भाई देखो, न्यू कहा करें, समझाने के सबके अपने अपने तरीके हो हैं। जो म्हारी टीम के धोरै तरीका था, सबकी सलाह मशूरा तै यो जो कहानी दर्शाई गई है, इसने कुछ समझण की कोशिश करियो। और दूसरी बात है, इसका मायना एक ही है कि पहला के थी कि जो 1980 से पहले का जो समय था, उस समय में माणस तै माणस की कदर होया करदी। अर इब गोज में रुपया हो, सब बराबर में बालक खड़्या हो भाई, वो बाबू भी न्यू सोचेगा, यो तो मेरा दुश्मन है। जब छोरे धोरै रुपये नहीं है तो पीसा होना जरूरी है गोज में, इंसान की कदर हो जाएगी। और नहीं तो चाहे कितना ही अच्छा हो, कितना ही किसी का भले साथ हो, उसकी कोई अच्छा नहीं बताओगा। दूसरी बात, कई बार आदमी इस पीसे के चक्कर में इतना आंधा हो जाए है कि वो उसका बराबर में चाहे कोई माणस मरण लाग रहा है ना, उसकी उसने कोई फिक्र नहीं है। इस तरह मत ना करो भाई, कोई किते इमरजेंसी है या घर में कोई समस्या है, उसकी समझने की कोशिश करो। और सारा दिन फोनां में मत ना बड़े रहा करो, या तक सब तै बड्डी बीमारी है। बिल्कुल, रिश्ते बहुत अनमोल हो हैं, इन्हें संभाल के न रखो, पीसा की गेला रिश्ता ना मत तोलो। तो इस स्टोरी का बस एक यो ही मकसद था कि सिर्फ पीसे पीसे के पीछे मत भाजो। काम करो, पीसे भी कमाओ, कुण कहे पीसे नहीं, क्योंकि आज कल महंगाई का दौर में पीसे की जरूरत है, लेकिन कम तै कम अरे घर में पांच सदस्य हैं, उन्हें घंटा 2 घंटा समय भी दो। बिल्कुल। तो भाई आपने जो वीडियो अच्छी लगी तो वीडियो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके जरूर बताइयो कि वीडियो कैसी थी। और चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।